दिवचले साखळे पावसाचो उटंगार, रस्ते उदकापना, दुकानांनी उदक, वाळवंटीची पातळी वाढली, साखळे बाजारात उदक भरले. मोठा पाऊस पडला एकदम हेवी, आता बी हेवी चालू असा पडपाक पावसाची. आणि संबंध साखळे ह्या भागात किंवा वयल्या घाटाक भागात पावस पडल्या कारणान एकदम अचानक पाणी आता भरला. आणि तुमकां खबर आसा की ऑलरेडी सबंद जमनीक हे जावन गवत बी वाडल्या कारणान उदीक पुराना झट करून न्हंयक उदीक येता. आणि त्या कारणा खातीर एकदम अचानक हे रोखडेच 1-2 तासां भितर उदीक भरलें. आणि आता पळयत जाल्यार जर पावस तसोच जर चालू उरत जाल्यार पुन्हा तो उदीक वयर येवपाचूय शक्यता आसा. पंप आमचे चालू आसा आणि बाकीचे कडेन सगळ्यांक मॅसेज घातल्यात, अलर्ट केला. आणि पळयता आतां पावस जर कमी जालो जाल्यार मातशें कमी जातलें, नाजाल्यार पावसाचे हेजे प्रमाणे चिन्ना प्रमाणे दिसता की आमकां आतां परत अलर्ट रावचेच पडटलें फाटल्या दिसा प्रमाणे. सत्तरीत उटंगार, रस्ते उदकापना, होणाच्या काय रस्त्यांचेर उदक भरिल्ल्यान टू व्हिलरी दुसऱ्या वाटेन डायवर्ट करच्यो पडल्यो. भितून आता गाड्याने उदक गेला रे. पण आता चौथी फाट झाली भाई. कितले फाट? 4थी फावट. ही चौथी फाट झाली. आणि पावसात रोड येला आधी काय पावसाचं रोड लाळा कशी दर्याची लाळा कशी दर्याची लागायला कशी आयदन सगळं पुरो आयदन होऊन वयता. पावस काय मजगतीक गोंयांत आज येलो अलर्ट दिला. सिजनल पावसाची 156 इंच पार, सरासरी परस 46% मायज. ब्युरो रिपोर्ट, प्रुडंट.